धर्मदा महापात्र सी आम मंदिर भितर को पशिलु मंदिर भितर पशिला बेलू पंडा आमको टंका मागिले आम कहलु कौन टंका मागुंट ना यहाँ जबरदस्त तुम दबा पड़ो ना ना ये पड़ आम कहलु कौन जीवु आम तो देखा ठाकुर दर्शन करने आसीचु आम पंडा सहित एमती कथबार्ता है भितर से लेडीज कनेस्टेबल आसिले आस कहले कौन है कहले से टंका मागुंट कौन ना टंका दबा पड़ो कहले कौन पे टंका दबा पड़ो ना यहाँ जबरदस्त आप दबा पड़ो कहले आप कौन ये परसेंट पाँच कि ना हाँ आमको परसेंट मिलूँ जदि परसेंट आमको न पाऊँ आहुरी देने आम आहुरी नबू एति कहला भितर मुझे कहली कौन ये चाकरी कर लोक सुरक्षा देवाई ना एमती लुटिकी नापाई एति कह से मो उपरको सांगे सांगे आटाक करके हाथ उठेला बेलू मुझे हाथ को धरी पकई धरी पकड़ा बेलू से सांगे सांगे मोर ये शाढ़ी की धरिकी भिडिकी बाड़े मो शाढ़ी ये चिरी शाढ़ी की ये चिरिकी आउ मंगलसूत्र बेकुरु छिंडेकी धक्का देकी आमको से मंदिर भितर बाहर कर थाना आमको आनिक बसई कहीं ना आउ छोट छोट पिला धरिकी आम थाना आश्रय नहीं अच्छे।